के पास न रहे के मकान बा न खाई के सामान बा। यही से माता गौरा बड़ी परेशान है कि बतावा तीनों लोग के मालिक हैं लेकिन न इनकरे रहे के मकान बा न खाई के ठिकान बा। हमारा नसीब ऐसे नहीं है। माता गौरा है ऐसे न कहा थी लेकिन कहना है